श्रृंगार रस रा दो बड़ा सजोरा दूहा है। श्रृंगार रा मैं पहला ही बतायो, दो पक्ष हुवे, संजोग और विजोग। अब विरह रे मांयने एक विरहिणी, जिणरो नायक उणने खने नी, और अठीनूं बरसात आई, पावस, जणा उण एक दूहो कह्यो कि पड़ पड़ बूंद पिलंग पर, अर कड़कड़ बीज कड़क, आज पिया बिन एकली, म्हारो धड़ धड़ जीव धड़क। कह्यो कि बूंदां पिलंग रे माथे पड़ री है, उणने देख और म्हारो जीव धड़क रियो है, क्योंकि म्हारो पीव घरे कोनी। उणरे बाद रे मांयने उण वर्षा जकी आई, उणरे मांयने बूंद ने, घटा ने, बादलों ने उपमाओं कांई दी, आप ऊ देखो कि फौज घटा खग दामणी अर बूंद बरछी देह, आज एकली देखने मने मारण आयो मेह। फौज घटा, आज की घटा आई है, आ तो फौज है, फौज घटा खग दामणी, बिजली है, तलवार, खग यानी तलवार, दामनी यानी बिजली। वा कह री है कि आ घटा है जकी फौज है, और आ दामिनी चमके बिजली, आ म्हारे वास्ते तलवार है। फौज घटा खग दामनी और बूंद बरछी देह। बूंदों तो बरसात री अगर माथे पड़े तपते रे मांयने उमस में हेंगों ने हखरी लागे, पण वा विरहिणी कह री है कि ए म्हारे वास्ते बरछी रा घाव है बूंदों, बूंद बरछी देह, आज एकली देखने मने मारण आयो मेह। ए श्रृंगार रस रा दो विरह रा दूहा। धन्यवाद।